का सरकार के पैसा हर सिर्फ बर्बादे होत रह जाही? सरकार विकास के लिए पैसा भेजथे, लेकिन जमीनी स्तर म विकास के पता नहीं चले। ये गांव म तालाब तो हे, पानी घलाक हे, लेकिन यहाँ पचरी के जेन सिस्टम हे, तेला देख करके आप मन ला हंसी आ जाही। जी हाँ, हमन आप मन ला दिखाना चाहत हन, जेन जगह म मैं खड़े हों, तेकर ठीक सामने म एक पचरी बने हुए हे। अब ये पचरी तो बने हे, पचरी पानी के बीच म बने हे। पचरी म पहुँचे के कुछ जगह आप मन ला दिखत नहीं होही, एती भी पानी हे अउ पचरी तक पानी ले रेंग के नाहके ला पड़ही। अउ बरसात में ज्यादा भरे रिहिस होही, तो फिर यहाँ तक पानी रिहिस होही, तो फिर वो पचरी के तो कोई मतलब ही नहीं रिहिस होही, डूब गे रिहिस होही। पचरी बनाने वाला इंजीनियर मन कहाँ ले आए रहिन, भगवान जाने। लेकिन पचरी ऐसे जगह म बने हे, जेन ह अभी तक के तो कोई काम के नहीं। पानी जब वहाँ तक के खाली हो जाही, तब वो पचरी ह काम के हे। ये स्थिति ल देखे बर हमन आए हन आज बतरा पंचायत, पाली ब्लॉक, कोरबा जिला, और ये मोहल्ला के नाम हे डोंड़की। डोंड़की में देखथन का कुछ समस्या हे यहाँ के ग्रामीण मन ला, और का जरूरत हे, और कितना समस्या हे, कितना अच्छाई बुराई हे गांव में, तेला चल के हमन देखथन। एक समस्या लेकिन आते आत हमला यह दिखिस हे कि तालाब हे, पानी घलाक हे, लेकिन पचरी जेन हे तेखर सिस्टम आप देख सकत हो, पचरी अच्छा जगह में बने नहीं हे। पानी कतेक समस्या हे बाबा? पानी समस्या म ए लंग तो आसपास में मन ला हे, पड़ोसी भाई मन ला समस्या। अच्छा। हमें तो अब कोड़वे दार हे तो उन ला समस्या ओतेक नहीं हे। अच्छा, आप मन कोड़वाए हे? हाँ, आप मन कोड़वा हमें। बोर कोड़वाए हे? बोर कोड़वा अपन पैसा म? अपन पैसा म। अच्छा, ये सरकारी नल नहीं हे? नहीं हे, नहीं हे। एको ठन नहीं हे? मने वो पार में तो हो, वो आदमी नहीं हे, वो लंगन तो बेकार हे। अच्छा, एक ठन कोड़ा हे। हाँ, एक ठन। वो पार म तो ऊपर बेटे कोड़वा हे, वो सियान ह खतम हो गए। हाँ। हाँ, वो पानी निकलथे कि नहीं निकले? ओमा निकलत हे। निकलत हे। कतेक घर के हे ओमर? ओमा वही पाँच छह घर के हवे ओ लगन। अच्छा। तो बाकी एमेर पिए बर कइसे करथे फिर? अउ झन मन कइसे करथे? वही नल ले लाथे आधा जी, आधा जी ए लंग के पियथन हमन। वही लंग ले लाथे? हाँ, वही लंग ले, दो लंग ले। अच्छा। तो माने समझा कतेक, आधा किलोमीटर होही? हाँ, आधा किलोमीटर। और ये कंक्रीटिंग आपके गांव में होय, तेन एतके दूरिहा तक होय? हाँ, ये लंग तो होय हे। हाँ। आगे नहीं होय छोटा हर बर? ओती तो है ही नहीं है वो मौका, यही लंग लेती लेकिन है। सरपंच बोलिस ना, एमा 3 घमेला मसाला डाले के। हाँ। तो एमा नी मानिन, एमा 2 घमेला मसाला डालिन के बना हे। अच्छा। हाँ, कमल सेठी बात करते हैं। अच्छा, सरपंच कहे रिहिस 3 घमेला डालना हे। 3 डालना हे। वो मसाला के थोड़ा कम उतर पड़े हे, पकिया माल हे। पानी। ये गांव में नल की जरूरत है कि नहीं? हवे, हवे। बनना चाहिए। बनना चाहिए। तो सरपंच ला बोले नहीं हो कि नल वल कोड़वा दे यहाँ के? बोल डारे हन। त का कथे? अब हव, हव तो कथे। अच्छा, अभी तक कोड़ाते नहीं है। कोड़ाते नहीं है। ये आपके गांव आए हैं त बीच पूरा रोड ह कच्ची हे। हाँ, हाँ। बोलो बढ़िया बराबर करवा दो, लेकिन मने जरूरत हे नहीं, बराबर करवा दो। बरोबर करवा कहत हन, उहाँ ले मस्त भरिया चिखला पानी खूब होथे, गरुआ पूरा लाथे, पूरा गहड़ी होथे बरसात में। बरसात में। अब पंचायत हे, अब देखा ना, त पूरा बना दे कथन, एमा हमन ला बहुत तकलीफ पड़थे, ओ घनी बरसात दिन में चावल लाथन त। कुछ चार घर के सामने आधा किलोमीटर दूर में हे, दो घर के इससे इससे बसे हुए हैं यहाँ। और ये मतलब सबले बड़े समस्या हे नल के। ये गांव तो हे, लेकिन यहाँ सरकारी नल एको ठन नहीं हे। आधा किलोमीटर आगे दूर में एक ठो सरकारी नल हे, जिहाँ एमन ला पानी ले जाए बर परेशानी होत रहिस हे, जेखर कारण एमन खुद के प्राइवेट बोर कोड़वा लेन हे। तो एकर समस्या के तो हल हो गे, लेकिन गरीब गरीब आदमी, हर आदमी अपन प्राइवेट बोर तो कोड़ा नहीं सके। अपन समस्या के समाधान खुद से कर पाए में बहुत मुश्किल हे, काबर के यहाँ गरीब गरीब परिवार मन रथे। सरकार ला ध्यान देना चाहिए कि एकर समस्या के समाधान जितना जल्द हो सके होना चाहिए। एकर गांव में नल एक, दो, तीन जितना भी नल के जरूरत हे, नल खोदाना चाहिए, पानी के व्यवस्था होना चाहिए। सरकारी काम तो होत हे, लेकिन का ओ हिसाब से सरकारी काम होत हे, जेन हिसाब से होना चाहिए? का ओतका कन सरकारी काम होत हे, जेतका कन जनता ला आवश्यकता हे? अउ हाल ही में यहाँ कंक्रीटिंग होइस हे, ये सड़क बनिस हे, ये नया सड़क हे, आप देख सकत हो। ये सड़क ह लगभग 1 किलोमीटर के आसपास हे या ओखर ले कम हे। और ये सड़क बस इहें तक के बने हे। और जेतका कन एमेर घर हे, ओतके कन यहाँ से आधा किलोमीटर आगे में भी घर हे। लेकिन आगे हमन जाबो तो पूरा पैडगरी हे, कंक्रीटिंग यहाँ से खतम हो चुके हे। अब पहुँच वहाँ तक के होना रहिस हे कंक्रीटिंग ला, लेकिन हो नहीं पाइस, तो आधा अधूरा ये काम हुआ हे। और ओती के लोग बाग मन ला अभी भी समस्या हे। यहाँ तक के तो ठीक हे, लेकिन आगे अगर आप मन ला जाना होही, चार पांच घर हे सामने में, तो उखर तक जाना हे तो पैडगरी वाले रास्ता हे, यानी चल के जाना पड़ही। पार वार खेत के मेड़ पार ले। आप मोर पीछे में घर देख सकत हो, कैसना घर है। और ये नजारा आप मन देख सकत हो, बीहड़ जंगल में ये मोहल्ला हरे, डोंड़की है। जेन पंचायत मुख्यालय है तेखर ले लगभग 2 किलोमीटर के दूर बीच जंगल में बसे हुए है ये डोंड़की नामक मोहल्ला। और यहाँ गरीब गरीब परिवार के लोग बाग रथे, अपन जंगल के वनोत्पाद से इंखर मन के गुजर बसर होथे। और ये घर के रहने वाला मन तो अभी नहीं है, आप मन ला मिलवातेन त कहीं कहीं चल दे हैं। आवास वगैरह बनत है, आप देख सकत हो आवास मन पूरा अधूरा है। ए डहर के आवास मन कंप्लीट नहीं है, सब अधूरा अधूरा है आवास मन। काबर कि ऐसे है ना, ग्रामीण एरिया में तो कुछ समस्या ये भी है कि आवास जेन हितग्राही के खाता में पैसा आथे तो बहुत झन गांव के लोग बाग मन वो पैसा ला दूसर चीज में खर्चा कर देथे, ओखर कारण भी आवास मन रुके रुके हैं। ये आवास ह काबर रुके हे, हमला पता नहीं है। कोनो कोनो गांव के मन बाहर कमाए खाए चल दे हैं, कोनो महाराष्ट्र चल दे हैं, कोनो उत्तर प्रदेश चल दे हैं, तेखर कारण भी आवास के उखर घर पूरा नहीं हो पाए है। ये गांव में बहुत समस्या है। मोला लगथे कि रायपुर ले अगर सरकार पैसा भेजत होही अइसना गांव में, 1 रुपया अगर भेजत होही तो मुश्किल से 15-20 पैसा ही यहाँ पहुंच पाथे, बाकी के पैसा तेन हर तो ओई डहर खत्म हो जाथे। अइसना में विकास कब होही समझ में नहीं आए। और ये ग्रामीण मन के समस्या, काबर कि मन अपन समस्या ला बोल नहीं सके। जो जनजाति समाज के हैं, छोटे छोटे बाहुल ग्रामीण एरिया में जेन लोग बाग रथे, ते मन बहुत संकोची प्रवृत्ति के रथे। ये मन अपन समस्या ल जल्दी से बात कोई संग करे नहीं, अपन समस्या ल खुल के बतावे नहीं, जेखर कारण कुछ बुद्धिजीवी मन इखर फायदा उठा लेथे और इखर हक में जोन चीज मिलना चाहिए तेन ह मिल नहीं पाए। और हो सके हमर ये चैनल के माध्यम से ये वीडियो ला अगर आप शेयर कर दो तो दूर दूर तक ये वीडियो चल दिही। और ऐसे हमर छोटे छोटे गांव में बसे लोग बाग मन के समस्या हमर ये वीडियो के माध्यम से सरकार तक पहुंचे। आप शेयर करो जितना ज्यादा से ज्यादा हो सके हमर वीडियो मन ला, और ताकि सरकार के जो पैसा विकास के लिए आथे, तो जेखर नाम से आथे, तेखर तक के वो पैसा पहुंचना चाहिए। जेन काम के लिए आथे, तेन काम हर होना चाहिए। ये काम कुछ आप मन ला भी करना है। हमन तो ऐसे छोटे छोटे जगह में आथन, गांव में आथन, जंगल में जाथन और लोग बाग के जो समस्या है तेला आप तक के पहुंचाथन। अब आपके काम ये है कि आप वो वीडियो ला शेयर करके सरकार तक पहुंचाओ, ताकि ये आवाज है सरकार तक के पहुंचे और हमर गांव गांव तक के सरकार के विकास होए और हर लोग बाग मन ला जो भी सरकार की योजना है तेखर पूरे तरीके से फायदा मिलना चाहिए। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।